बाटे कंपटीशन में 24 में हमनी के मिशन में 24 में हमनी के मिशन में केहू नहीं बाटे कंपटीशन में 24 में हमनी के मिशन में नहीं होई लड़ाई दपारी पार के होई समझवादी बोलो न ललकार के वोट हम देहब मोदी सरकार के होई समझवादी बोलो न ललकार के वोट हम देहब योगी सरकार के मोदी सरकार के मोदी सरकार के महिमा विजय वोट हम देहब योगी सरकार के जानतानी बाबा योगी नाथ के हाँ रहता रे सहबा के साथ के विरोधियन के हो जाई सफाया हो कमल के बटन दबाया हो वोट दे दी हो सब लोग यह बेरा प्यार से करे जाओ होई समझवादी बोलो न ललकार के वोट हम देहब मोदी सरकार के होई समझवादी बोलो न ललकार के वोट हम देहब योगी सरकार के मोदी सरकार के मोदी सरकार के महिमा विजय वोट हम देहब योगी सरकार के बाहरे बाबा ने ईमानदार हो हाँ अब की मिटोई है भ्रष्टाचार